तो जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो। मैं भी अब पूरा ठीक हो चुके हूँ संगवारी हो। और बहुत बहुत धन्यवाद कि आप मन हा मोर इतना फिक्र करे हो कि सब झन पूछे हो कि तबीयत ठीक होगे, तबीयत ठीक होगे का, ऐसे करके। तो बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, इसने पूछा तो बहुत अच्छा लगिस, अपनापन असन लगिस हे, है ना। और वीडियो अब्बड़ दिन होगे, तेकर नाम से आप मन हा अउ सोचे हो नहीं कैसे लगत हे इस टाइप से। तो ठीक हो संगवारी हो, ठीक हो गे रहे तहन वो वीडियो ला अपलोड करे हो, जेन बनिस ता ठीक हो गए ना, तो वीडियो बना रहे हो। फिर मैं और नहीं ठीक होया, मतलब तबीयत खराब हो गया ना, तहन एकदम ना तबीयत एक दो दिन में ठीक हो गए तहन के है। ओकर बाद ना आलसी आलसी लगत रहिस, ज्यादा एकदम आलसी आलसी लगत रहिस हे, तेकर नाम से मैं वीडियो वगैरह नहीं शूट करत रहे हूँ। तो चलो आज आप मन के लिए मैं यहाँ वीडियो बनावत हूँ, तो कैसे लगे कमेंट करके जरूर से बताहू। तो चलो व्लॉग में बने रहो संगवारी हो। अभी संगवारी हो, माँ अउ सोन परी बाहर में बैठे, तो चलो दिखात हूँ। ओ माँ अउ सोन परी, सोन परी, अल्लाह, हिया, हिया, नानी और हिया, नानी और हिया है। हिया क्या देख रही है? अरे हो, हमर घर बनने वाला है सामने से, पूरा ओती तो बने है, सामने बनने वाला है। तो देखो इतना कन रेती आ चुके है, गिट्टी आ चुके है दे दोनों चबूतरा में। ये जगह पूरा धान खरीदी होथे, एमा पूरा ना धान के बोरा मन रखा रहिथे, तेकर नाम से चबूतरा बने हेवय। अउ ये हरे सोसाइटी हमर गांव के, देख सकत हो। अउ इमे ना राशन मिलथे रे, मतलब कि चाउर। ये देखो। अउ संगवारी हो, ई जगह ना, मतलब रावण दहन भी होथे। अउ ए जगह दिखत ना, वो वाले, मतलब कि क्या बोल सकते, स्टेज में, ओमे स्टेज का बोलथे मम्मी वाला चौरा, ओमे ना दुर्गा माता बैठथे, है ना, दुर्गा चौरा हरे ओहा। अउ अब मतलब कि गणेश भगवान भी इस जगह बैठत रहिस हे, लेकिन अब ओती बर बैठे दो जगह। अउ ए जगह कार्यक्रम वाला भवन भी बने हे ओदे, अउ पीछू में कुर्मी भवन हे, वो देख सकत हो, दो हला, दो हरे, हाँ, दे हरे, दे हरे। अउ दे ह, ए हरे, दुर्गा माता बैठथे एमा, अउ एमा झांकी होथे, सामुदायिक भवन, हाँ, कुर्मी भवन नहीं, सॉरी, सामुदायिक भवन हे, हाँ। ओकर बाद ना, एती बैक से दिखावत हव। संगवारी हो, देखो, एती वाला देखो, एती। तो ए जगह हे, यहू अच्छा रंगमंच बने हे, लेकिन ओमा देखो का का धरा गे हे। ई खुल्ला खुल्ला अच्छा लगथे, मतलब बस्ती से थोड़ा अलग हे ए मोहल्ला हा। अउ सबके घर हा अलग अलग टाइप के हेवय, एकदम जुड़े जुड़े नहीं हे दीवाल मन हा, लेकिन बियारा मन हा जुड़े जुड़े हेवय, सबके बियारा हे जगह, इक्का दुक्का छोड़ के बाकी सबके बियारा हेवय। अउ हमर खेत भी इही जगह ले हेवय, एकदम पास हे खेत ह, मतलब 3-4 मिनट लगथे रेंगत रेंगत जाबे त। ऐसे हेवय संगवारी हो। अउ हाँ, आप मन ह बहुत सारा चीज़ पूछत रहे हो कि तोर बेटी ला का का खिलाथस, बताबे ऐसे करके। तो फिर मैं है ना पानी पिलात हूँ। अउ एक अउ चीज़ संगवारी हो, मैं बहुत कुछ परहेज नहीं करँव एकदम, मतलब धीरे धीरे ना मैं बच्चा ला नॉर्मल करे के कोशिश करत हूँ कि वो नॉर्मल वातावरण में रही ना, त ज़्यादा अच्छा रही, है ना। बार बार तबीयत नहीं खराब होवय, वो एकदम देख रेख करे नहीं लगे। अउ जैसे हमन ज़्यादा एकदम परहेज करत रहिबो ना अभी ले, तो हमेशा हमन ला परहेज करे लगे हर एक चीज़ में। तो ना धीरे धीरे मैं बहुत सारा चीज़ ला बंद करत हूँ ओकर, जैसे मैं खुद अपन ला मैं ह बंद करे हूँ तैसने टाइप के। तो ओकर ला ना संगवारी हो, मैं पानी जब पिलावत रहें ना, तो एकदम डबका के पियावत रहें। फिर धीरे धीरे ना ओला कुनकुना करे हूँ बस। तेकर बाद अभी कुनकुना ही पिलात हूँ, बाकी धीरे से ना मैं नॉर्मल भी कर दूँ। अभी नहीं करँव, अभी शायद ही हो पाही, अभी बरसात आ गए ना, तो बरसात में तो नॉर्मल पानी नहीं पिला सकूँ, तो देखूँ बाद में। बाकी मैं अभी कुनकुना बस पिलात हूँ, कुनकुना करके डबकावँव नहीं, तो वो नॉर्मल हो गए, है ना। ओकर बाद दाल पानी पिला लेथव, सेरेलेक्स खिला देथव, अउ अइसने कुछ कुछ आम वाम खा लेथे, ऐसे टाइप से खावत हे। आज पहली बार केला खाइसे, तो अइसने सब चीज़ ला ओकर से परिचय करवावत हव, ताकि सब चीज़ ला खावय, अउ सब चीज़ ला सहे ल भी सीखे ना। अउ एकदम मतलब कि ऐसे टॉयलेट वॉयलेट कर देथे, तो एकदम गर्म पानी में नहा, मतलब कि धोवँव, ऐसे नहीं करँव, नॉर्मल में करथव, जेन टेम्परेचर में रहिथे, नॉर्मल टेम्परेचर में ओला। और जैसे कि अभी पानी गिरत रहिस ना, तो फिर थोड़ा ठंडा रहिथे ना पानी, तब बस करत रहे हूँ कुनकुना। बाकी जैसे गर्मी रहिथे ना, तो नॉर्मल रहिथे पानी, एकदम ठंडा नहीं रहे, तो फिर ओमे से ही ओकर साफ करत रहे हूँ। बाकी नहलाना ला संगवारी हो, पहले गरम पानी में नहाऊँ, ओकर बाद ना मेहा जब एकर ना एकदम चिपरा छूटे ल धरिस ना, फिर ना हमन सब कोई सोचेन कि गरम पानी के ही हरे, गर्मी करत हे, ओवर गर्मी एला, तो फिर हमन ह नॉर्मल ही पानी में एला नहलाक चालू कर डरे हन। बहुत दिन होगे, मतलब 2 महीना होगे करीब। अउ जैसे ठंडा रहिथे तो वही गरम कर लेथन, अउ नहीं है तो एकदम नॉर्मल पानी में, तो फिर सब अच्छा से एडजस्ट कर लेथे अउ सहे ल भी सीखथे संगवारी हो। तेकर नाम से बस अतने कन ही आप मन ला बताना चाहत हूँ, है ना। आप मन भी जरूर से अइसने ही करहू, एकदम परहेज मत करत रहू हर एक चीज़ ला कि परहेज करबो त भी सही रही, ऐसे वाला नहीं। परहेज ज़्यादा मत करहू, कम करहू, धीरे धीरे करके नॉर्मल में लाए कोशिश करहू। कहे के मतलब है एकदम एकदम से नहीं करना है, नॉर्मल में लाना है। अउ मैं भी सब चीज़ खा लेता हूँ, मैं परहेज वरहेज नहीं करूँ। बस अतके रही संगवारी हो, आप मन के अउ का का राय है कमेंट में जरूर से बताओ। आ चट्टी, हिचको, हिचको, अरे चट्टी को, चट्टी को, हिचको, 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 हिचको। हिया। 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 मामा। हिया। मम्मा, मम्मा काय बेटा? मम्मा, मम्मा। बेटी छाली पहनी है और दालू खाई है, दालू, दालू खाई है। ए, ले लल्ला। ए बेटी। या, आ ले, कैसे देख रही बेटी? ओ, छीन चपाक जम जम। ओ भैया, इधर जा। और दालू खाई है, उसको पोछी नहीं है। पोछ दे मम्मी दाल ला। वो दी। चल ले बा। कोशिश करते हुए मेरी बेटू, कोशिश करते हुए मेरी बेटू। हाँ, बढ़िया बेटा, हाँ, very good, very good, very good. चुचू कली और बिस्तर में ना। चलो जल्दी से करो, जल्दी से करो भैया, जल्दी से, जल्दी करो, जल्दी जल्दी। उसको देख लिया, अब इसको पकड़ो, इसको, ये देख, खिलौना है ना, पकड़ो जल्दी से। जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया हो। अउ ये अब्बड़ चिल्लावत मोर साड़ी ल पहिन के जुन्ना दे सकी के। सूट ल पहिने बर, देख ले। तो संगवारी हो, अभी हमन ह जाने वाला हन तिल्दा, तिल्दा फैमिली डिनर ना माँ, मतलब कि शादी होए हे ओकर बाद से मम्मी नहीं गे कभी भी ऐसे, मतलब घूमे वाला है मोर संग ना। पहली तो अब्बड़ खावन पियन जावन घूमन ऐसे रहिसे। तो अभी दुकान आए हे संगवारी हो, ये देखो पूरा चलत हेवे दे काम। तो अभी पति देव आवत हे तहन जाबो, अउ भैया तको जाही, ओती बर वहाँ रेडी होवत हे चेंजिंग रूम में। अउ एदे बेटू ह मोर रेडी हेवे, सो गे हे अभी। तो चलो व्लॉग में बने रहो, मिलथन थोड़ी देर बाद। लेकिन बताओ मम्मी, भारी फायदा बा। हाँ। बहुत फायदा के पहले पता चले। कैसे भैया? हाँ, हाँ, हाँ। संगवारी हो, तिल्दा पहुंच गए, बातचीत करत। संगवारी हो, पहुंच चुके हैं। अब ये दे, रथ के बना। तो है बेटू हा। मम्मी। बेटी उठ गई। एकर खिलौना ल धरेन संगवारी हो, दे बैठे के। मेरी बेटी उठ गई। धरी भैया। मेरी बेटी उठ गई। अरे देखा तो जब अच्छा। धर एला। हिया, हिया, हिया। हिले। हिया। देख बेटी, ये देख, ये देख। बैटरी, मोर बैटरी, ये देख बेटी। इधर देखो। हिया। पूरा देख। ए, मोला देखत हस बेटी। मोर बेटी मोला देखथे का रे? घुमू आई है। क्या खाएगी बताओ तो? क्या खाएगी? क्या खाएगी? खाने लायक नहीं है अभी तो यहाँ कुछ भी। दालू पिएगी, दालू, दालू, दालू। ये होकर बैठे के ला है ताकि ये है हमला आराम से खाना खावन देवे इसे करके। तो हाँ, बैठ जाओ। Very good, very good. वाह। परी बेटी मेरी। ये लो, इसको। खाली वाला बॉटल ला खेलही ये हा। वाह रे, मोरे बेटी हाथ हाथ रे, मोरे पुतली बेटी। मोरे बेटी हाथ हाथ हे। तेन कतका सस्ता देवत, जय बाबा। तो संगवारी हो, देखो, ये ला ना खिलौना से मतलब नहीं, बॉटल से मतलब है। दिखा कौन सा मोबाइल में। पनीर चिल्ली के साथ है हक्का नूडल्स, फेवरेट। संगवारी हो, अभी दुकान आए रहे हन अउ मोर बेटू बर कपड़ा में अइसने देखत रहे हों, अइसने। तहन मोर सुंदर से कपड़ा दिख गे, तो दिखावा तो कितना सुंदर दिखत हे। वाओ, कितना सुंदर दिख रही है, सुंदर सुंदर, वाओ वाओ, स्टाइलिश दिख रही बेटू। दो ला बस निकालना है, लाल ला, वही मोला अच्छा नहीं लगत हे। पत्ती ला, पुदक तो निकाल ओला। नहीं, मोला अच्छा नहीं लागे। हाँ, अब दिखी ना मेरी बेटी, बेटी दिखा। हिया, हेलो हिया। वाह वाह, पीला वाला दिखा खुशबू। पीला वाला, इसको भी संगवारी हो, देखो, येलो भी अच्छा लगत हे, लेकिन ग्रीन एकदम यूनिक लगत हे बेटू के ऊपर, एकदम स्टाइलिश ना बेटी, ना चुक्का। अल्लाह, कितना नया नया ड्रेस पहनती है। चलो।